रिकॉर्डिंग होत हे दाई? हाँ, हाँ। नहीं हुआ, वो तो रिकॉर्डिंग। कुछ नहीं है, कुछ नहीं है। कुछ नहीं है। कुछ नहीं है। तो कैसे कैमरा में देखते हैं? कैमरा में दिखबे कुछ नहीं है। ले ले अपन काम। तोला मोर मोबाइल में आही ते देखाहूँ। दिखाही, दिखाही। एक तरफ फंसावे। नहीं फंस, नहीं। ए, हम कहीं नहीं जाना। तो हम तो जाना था। 5 रुपया किलो। अच्छा, खुला रेट में? खुला रेट 5 रुपया किलो। मोर मितान। हाँ भैया, मोर मितान ये लौकी देख ले। नमस्कार, जय जोहार, जम्मो संगवारी मन ला। मैं दिलीप कुमार, आप मन देखत हो हमर मोर मितान चैनल। संगवारी हो, आज के ये वीडियो के माध्यम से आप मन ला मैं दिखाहूँ गंडई के सब्जी मंडी। तो संगवारी हो, बिल्कुल बने रहो हमर ये वीडियो में। और सब्जी मंडी में आखिर कैसे जो है सब्जी मन के लेन देन होथे, कैसे खरीदी बिक्री होथे, सारा कुछ प्रोसेस ला आप मन ला ये वीडियो के माध्यम से बताहूँ, तो बिल्कुल बने रहो संगवारी हो। और मोर साथ में है गंडई के राकेश देवांगन कका हरे मोर साथ में आज आए हन। तो संगवारी हो, अभी ये देख सकते हो, हमन आ चुके हन ये सब्जी मंडी मा गंडई के, जो कि राजनांदगांव जिला छत्तीसगढ़ में आथे। और गंडई काफ़ी ये फेमस नगर है, आसपास में अच्छा यहाँ मार्केटिंग होथे, चाहे वो सब्जी के हो, चाहे अन्य प्रकार के जो भी हो, अच्छा यहाँ मार्केटिंग वाला नगर हरे। ये सब्जी मंडी में लगाथे दुकान। तो जानथन भैया के का नाम है? संतोष। संतोष जी भैया, काफ़ी आपके ये दुकान है, ये सब्जी मंडी में एक एक ठन है और काफ़ी फेमस है करके सुने हैं। हाँ जी। कब से लगात हो यहाँ? अब ऐसे सर जी, ये है, पैकेट दो भैया। जी। अब एक आध दू महीना, मतलब, एक आध दू साल होत हे। अच्छा। हाँ। के बजे बैठो? ये है, 7 बजे से 9 बजे तक। 7 बजे से 9 बजे तक ना? अच्छा, अच्छा, चलो। 5 दे और भैया। हाँ, हाँ। चलो, ठीक है फिर भैया। किसान मन ह कैसे अपन बारी ले लाथे, तो कैसे ओखर मन के जो है बिक्री होथे, ओखर बाद कैसे व्यापारी मन ह खरीदथे, सब कुछ ला बताबो ये वीडियो के माध्यम से। तो बिल्कुल बने रहो, ये वीडियो ला पूरा देखो। ये देख सकते हो पूरा लाइन से ये गाड़ी खड़े हे और किसान मन घलोक अपन अपन सब्जी ला लाए हुए हे। अब ये तरफ गाड़ी में उतारत हे, कोई मन ह गाड़ा बइला में घलोक लाए हे, ट्रैक्टर में लाए हे, डीआई में लाए हे। ये पपीता पूरा कैरेट में देख सकते हो। ये गंडई के सब्जी मंडी, जो कि कृषि उपज मंडी राजनांदगांव वाले रोड के पास लगथे ये सब्जी मंडी है। और ये देख सकते हो पूरा लाइन से सब सब्जी है। पूरा यहाँ सब्जी मन के जो है नीलामी लगथे। और नीलामी कैसे होथे, ओला भी आप मन ला बताबो। बोलो भाई, बोलो भाई। कोई एक आध झन सब्जी एजेंट के माध्यम से आप मन ला अच्छा से विस्तार से बताबो। ये पूरा गंवार फली है बोरा में, करेला भी है, मुनगा है। नरेश कुमार साहू, सब्जी कमीशन एजेंट। हेलो। अब ये तरफ और देखथन। गांव-गांव से किसान मन ह अपन खेत में, अपन बारी मन में सब्जी लगाए रहिथे, ओला यहाँ सब्जी मंडी में लाथे और ओखर सब्जी मन ला जो है बोली लगाथे। हाँ, सब्जी एजेंट मन ह बोली लगाथे, ओखर बाद व्यापारी मन ह खरीदथे। दूर दराज से व्यापारी मन आथे। और उधर सब्जी खरीदी होथे। ये पूरा देख सकते हो, लाइन से पूरा बड़े बड़े गाड़ी में सब्जी बेचे बर आथे, कई झन मन ह ले बर आथे, व्यापारी मन ह। और ये पूरा लौकी। लौकी बोलो, लौकी बोलो, लौकी बोलो, लौकी। लौकी 5 रुपये किलो। जी, लौकी 5 रुपये किलो ही है। लौकी 5 रुपये किलो। हमारे बीच में प्रकाश मरार, फल एवं सब्जी के कमीशन एजेंट। आपके नाम बताओ भैया। बता भैया, परिचय बताओ, परिचय। पदुमराम पटेल। अच्छा पटेल जी, आप मन बताओ, ये सब्जी मंडी में कैसे टाइप के जो है लेन देन होथे, एला थोड़ा बताते विस्तार से हमर दर्शक मन ला। अच्छा ठीक है, किसान लोग लाते हैं अपने घर से, घर से लाते हैं और यहाँ नीलामी होता है। अच्छा। नीलामी होता है, नीलामी के बाद उनको कुछ परसेंट काटते हैं, 5 परसेंट, 4 परसेंट काट कर इसको कमीशन बनाकर देते हैं पैसे उसको। अच्छा, तो नीलामी कौन करथे? नीलामी एजेंट लोग करते हैं। अच्छा, एजेंट लोग करथे ना? हाँ, एजेंट लोग करते हैं। अच्छा जी, और यहाँ के जैसे कहाँ कहाँ से जो है व्यापारी मन कतेक दूर से आथे ले बर? यहाँ बालाघाट तक आते हैं, बालाघाट, इधर नांदगांव, भिलाई, दुर्ग, रायपुर, पांडातराई, पंडरिया, मुंगेली, पूरा आसपास के लोग आते हैं। जी, जी। ठीक है गुरुजी, धन्यवाद। कौन सा चैनल वाले भैया? मोर मितान। मोर मितान। मोर मितान। हाँ भैया, मोर मितान, ये लोग देख ले रहा है। चलो ठीक, धन्यवाद। कहाँ ले आहो जी सब्जी बेचे ला? हमन नांदिया से आन भैया। नांदिया से आहो। के साल हो गए यहाँ आत? वैसे तो 8-10 साल हो गया, अब जब ले चालू करेन तब ले। अच्छा, चलो ठीक है, बहुत बहुत धन्यवाद। यहाँ ऐसे टाइप के जो है बोली लगथे, ओला फिर व्यापारी मन ह खरीदथे सब्जी एजेंट के माध्यम से। और हर दिन जो है यहाँ सुबह सुबह ऐसे जो है नज़ारा आप मन ला देखे बर मिली। सोमवार के बंद रथे सब्जी मंडी ह। पहली सब्जी मंडी जो है, वो तरफ लगत रहिस हे, जहाँ बाजार होथे वो तरफ, लेकिन अब जो है कृषि उपज मंडी में ये शिफ्ट हो गए हैं। और ये देख सकते हो पूरा धनिया, लौकी, पत्ता धनिया है और ये बीजा है। भिंडी बोलो, मिर्ची बोलो, सबके बोलो। इस टाइप से जो है देख सकते हो आप, बोली लगथे तो बोल, 40 बोल। ये देख, बोल जी। 40 रुपया, 40 रुपया, एक 40 रुपया, 40 रुपया, 40 रुपया, 50 रुपया, 51 रुपया, 52 रुपया, 52 रुपया, 55 रुपया, 55 रुपया, 55 रुपया, 56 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 रुपया के पंजे, 57 रुपया, 57 रुपया, 57 रुपया, 57 रुपया, 57 रुपया, 58 रुपया, 58 रुपया, 58 रुपया, 58 रुपया, 58 रुपया, 58 रुपया, 59 रुपया। बोल जी, कितना बोली लगाथस? कैसे टमाटर के भाव का? भाव नहीं है दाऊ, 200 रुपये है। का बोली लगाथे अभी रेट के? 80 रुपया। 80 रुपये लगाथे? अच्छा, ये देख सकते हो भैया, 80 रुपये लगा दे, लगत बोली कहाथे। पूरा माहौल है, पूरा मेला लग जाथे सुबह सुबह। ये आज के वीडियो में आप मन ला बहुत कुछ हटके देखे ला मिलथे, काबर कि मंडी के मैं नज़ारा दिखात हों, मंडी में कैसे लेन देन होथे ओला दिखात हों। बहुत आप मन देखे हो बाजार हाट वाला वीडियो, लेकिन आप मंडी के वीडियो देखो, यहाँ थोक के भाव में सब्जी के लेन देन होथे और यही से जो है लेथे व्यापारी मन ह, फिर बाजार में अपन जाके बेचथे। तो ये होथे सब्जी मंडी में ऐसे टाइप के प्रक्रिया, लाइन से देख सकते हो। हमर भाई मन के दुकान राकेश एंड मनोज, लाइन से। पूरा मिर्चा है, करेला, गोभी, आलू, लौकी, सब सब्जी आप मन ला देखे बर मिलही। कैसे है अदरक के का भाव चलत हे? अदरक 40 पड़ी भैया। 40 पड़ी का? रेट कुछ कुछ भाव बता देने का। थोक में 35। अच्छा, थोक में 35 और चिल्हर में 40। हाँ। अब एक आठ सब्जी उब्जी भाव बताबे का मोर मितान चैनल में। वो धान नीलाम करे तो आप मन बताही कि इधर मिर्ची अदरक सब रेट इधर। हाँ, रास्ता जाम है लगथे गा। रास्ता जाम है। ये तरफ भी पूरा देख सकते हो। थोक में, चिल्हर में सब लेन देन होथे सब्जी मन के। केवल सब्जी बस आथे कि फल वल घलोक आथे जी काका? राकेश काका बताही। फल घलोक आहे ना, फल दिखा। अच्छा, फल घलोक आहे का? हाँ। जैसे कि फल में? तरबूजा है। अच्छा, तरबूजा है। हाँ। सब्जी। अच्छा, कोहड़ा, खरबूजा। हाँ, खरबूजा घलोक हे। ये लो भैया। ये सुनील देवांगन। देवांगन जी, अच्छा, देवांगन जी, अरे हाँ, ठीक। विवेक तिवारी। माइक में कुछ बोले के मन बोल रहा है। ये तरफ पूरा लाइन से है। एला लेवा नहीं। कागज चलत हे। कागज चलत हे अभी ते। प्रवचन दे। प्रवचन देख ना, खराब हे। अच्छा। बता, सब्जी के बारे में बता। का घाटा घाटा के सौदा हे। अच्छा। बाजार हाट नहीं चलत भैया, कैसे करबो? मार्केट डाउन हे? डाउन, एकदम डाउन। अच्छा। जाने, 10 के 4 किलो में पताल नहीं बिकत हे। अरे बाप रे। कुछ सब्जी नहीं बिकत हे। हाँ, देवांगन जी, आप मन कुछ बताओ, का हे अभी नहीं, आप सब्जी मन के का अभी? छत्तीसगढ़िया में बढ़िया बोलथे ना। नहीं, तो छत्तीसगढ़िया आ रहा है, छत्तीसगढ़िया में गोठियाबे गा। दोनों मिक्स हो जाथे। नहीं, ऐसे का? ले, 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 ले। ले हो, ले हो। बता ना, बता ना, वो का हे सब्जी, बने चलत हे? बने चलत हे सब्जी मन के। कोई चलत नहीं हे। लौकी मन बिकट दिखत हे, शिमला मिर्ची दिखत, का भाव चलत हे वो? ओ भाई के पानी के मोल। ऐसे? पूछइया नहीं हे। पूछइया। सब्जी के बहुत घाटा। अच्छा। चलो ठीक हे, ले भाई। हाँ, ककड़ी का भाव ले मुन्ना, बता, ककड़ी का भाव ले? 28 रुपये किलो। 28 रुपये किलो। चिल्हर में? चिल्हर में। चिल्हर में ना? नहीं, नहीं, थोक में, थोक में, हाँ। और चिल्हर 40 रुपये बेचाही। अच्छा, चिल्हर 40 रुपये बेचाही, अभी ये 28 रुपये में। 28 रुपये। अच्छा, ये देखो, एमे तौलाथे। वजन हो के जो है, वजन करे के बाद ही लेन होथे। हाँ। अच्छा। चोरी हारी नहीं होय यहाँ। हाँ, हाँ। सीसी कैमरा लगे हर जगह। अच्छा, हर जगह कोई भी सामान आज तक गायब नहीं होय हे। हाँ जी, जी। ए भैया, कहाँ ला हस गा? मैं यहाँ साल्हेवारा ले भैया। अच्छा, साल्हेवारा ला, हाँ, ठीक भैया। चलो, ठीक हे। ते का ला रे दाऊ? ते का ला रहेगा? चेंज भाजी आज नहीं लाए हस? नहीं लाए हस ना? नहीं लाए। काली चेंज भाजी 37 रुपये किलो बिके रहिस हे। अच्छा, अभी सर, आज की बात बता कल। आज के डेट में कुछ कुछ सब्जी मन के थोक के भाव बताओ ना, गोभी का भाव चलत हे? गोभी हे 13-14। अच्छा। हाँ, मिर्चा हे 60-65। हाँ। धनिया हे 40 रुपया, मेथी हे 30 रुपया, 20 रुपया, ककड़ी 28 रुपया और का कहिथे टमाटर 120, 150 रुपया कैरेट हे। आज के डेट में? आज के डेट में। मतलब हम बात करें 23 मार्च के। हाँ, 23 मार्च का। अच्छा। आलू हे 11 रुपया, 12 रुपया। हाँ। मतलब आलू की स्थिति देख देख के। हाँ, देख देख के। हाँ, हाँ, आलू। अच्छा। ठीक, ठीक। हाँ, हाँ, ठीक है, हाँ। ठीक है, अभी सर मन के ये बच्चे मेरा, ये छुगदान का है, ये भांचा मेरा छुगदान से आए हैं। अच्छा, छुगदान से आए। ये देख सकते हो, पूरा लाइन से सब सब्जी मन दिखाई देत हे, लौकी हे, प्याज भाजी हे, भांटा हे, आलू हे, और हाँ, एक निकाल लेथन भैया, लेगा, कुछ बोलहू गा? कहाँ ला हो, कहाँ ला हो? ये तो बिरनपुर कला ले। बिरनपुर कला ले। हाँ, ये प्याज। कहाँ ला हो? ये दे। अच्छा, का कीमत लगाथे एजेंट मन ह? 4 रुपया। नीलाम में बिकत, नीलाम में बिकत, नीलाम में। अच्छा, नीलाम में बिकत ना, नीलाम। ये आंवला भी है आज। अच्छा, आज आंवला भी आहे का? अच्छा, आंवला का भाव चलत हे? सब नीलाम में बिकी। हाँ। नीलाम में नहीं, या तो भाव खुली। अच्छा। ठीक, ठीक। ये देख सकते हो, यहाँ पूरा सीसीटीवी के पूरा निगरानी में रथे। यहाँ कोई भी प्रकार के जो है चोरी डकैती के जो है सवाल ही पैदा नहीं होय। हर दुकान में आप मन ला सीसीटीवी कैमरा दिखाई दिही। और ये एक हर काउंटर है, ये देख सकते हो, ये हरे काउंटर पूरा यहाँ से। जय जोहार भैया, देखो गा मोर मितान गा। 25-30 बोरी आ गई इसकी। कुछ पूछना ही करते? कुछ पूछ। श्यामलाल, कुछ जवाब दो। स्पीड के कर। हाँ, ये देखो कैसे यहाँ तेजी के साथ काम किया जाथे, काबर कि जब ग्राहक रथे तो बहुत जल्दीबाजी से जो है सब हिसाब किताब करे ल पड़थे, तो स्पीड भी बहुत जरूरी है। नोट की गिनती। और नोट के गिनती इस प्रकार होथे गंडई के सब्जी मंडी में। व्यापारी इस प्रकार से पैसा देथे। पैसा ऐसे देथे व्यापारी यहाँ कि घटप्पा टाइप में देथे। अरे दादा रे। ना, ना, एक कलम लेना, एक कलम देना। अच्छा। हाँ। बिल्कुल। हाँ। सही रूप में यहाँ सब चीज है। व्यापार सही होथे। सही होथे। एक कलम दो और एक कलम लो। जी, जी। हमारी नियम यही कहता है। जी, जी। आप कहाँ से आओ भैया? हम खैरागढ़ से आए। खैरागढ़ से ना? मोर मितान में देखहू गा तोर वीडियो ला। हाँ, हाँ। फेसबुक में ही। हाँ। फेसबुक में डाल, हाँ। यूट्यूब में डालबे। यूट्यूब में भी डाल दूँ। हाँ। ये दे, पूरा मिर्चा ला बांटथे मन। लेट रो। मिर्चा हो गे, ले लेना। अच्छा, का पड़िस भाव? 60 रुपया किलो। अच्छा। क्या नाम है तो? कहाँ रहा था इधर? कैसे करते हो? नहीं, तो नाम का है? रेवती। कहाँ से आए दाई? अमलीडीह। अमलीडीह, अमलीडीह कौन डहार होथे? अमलीडीह डहार। ढिमरिन कुआं। हाँ, गाँव के। ये मिर्चा का भाव ले है? 60 रुपया। रिकॉर्डिंग होत हे दाई? हाँ, हाँ। नहीं हुआ, वो तो रिकॉर्डिंग। कुछ नहीं है, कुछ नहीं है। तो कुछ नहीं है। कुछ नहीं है हमारे। तो कैसे कैमरा में देखते हैं? कैमरा में दिखबे। कुछ नहीं, ले ले अपन काम। तो ना मोर मोबाइल में आही ते देखाहूँ। देखाही, देखाही। नहीं फंस, नहीं। ए, कहीं नहीं जाना। तो हम तो जाना था। कुछ नहीं। ए, गोभी मन पन्नी में रखा है, झिल्ली में, तो एकर का कीमत होही सर? झिल्ली के हिसाब से? हाँ, नहीं सर, वजन। ये 10 किलो के तो 10 रुपए किलो। अच्छा। ऐसी झिल्ली पैकिंग में आते हैं अपने यहाँ। हाँ, आजकल तो आप देखे नहीं थे कि पन्नी में ही पूरा आत है आजकल, है नहीं? ठीक है। हाँ भैया, बिकट हाँसत हे मोबाइल में गोठियात गोठियात। ऐसे ही में वजन तौला जाथे। बढ़िया है, पपीता पक गए है भाई। का भाव चलत करेट के ते? हाँ, हाँ। का भाव है भैया एकर करेट? बोली नहीं लगे का अभी? कैसे जी? एकर बोली लगे का? अच्छा, अभी नहीं लगा है, अभी देखते हैं अभी। 5 रुपया किलो खुला रेट। हाँ, 5 रुपये किलो। 5 रुपया किलो। अच्छा, खुला रेट में। खुला रेट 5 रुपया किलो। भाटा, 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 भाटा। 5, 5, 5, 5। कहाँ ला हस बाबा? कहाँ ला हस? सब्जी ले बर आहस, बेचे बर आहस? बेचे बर। बेचे बर। कौन गाँव ले? लखनपुर। अच्छा, का ला हो? भाटा है। का भाव में बेचे? 5। 5 रुपया। अच्छा, कतेक कन ला रहे? के किलो? 1 किलो नहीं, पाँच कट्टा ला। पाँच कट्टा ला रहे हो ना? अच्छा, चलो ठीक है। जयराम भाई। जयराम भैया। कहाँ ला हस? हाँ, मोर मितान वाला। हाँ। कहाँ ला हस? मैं पंडरिया ला। बिचारपुर पंडरिया? ये गंगई पंडरिया। का ला रहे भाई? कुछ नहीं लाए, ले बर आ। ले बर आ रहे का? का भाव चलत हे? टमाटर 100 रुपये चलत हे। अच्छा। हाँ। रोज आथस? रोज आता हूँ मंडी। हाँ, तो सब्जी बेचथस बाजार में? चल ठीक। कहाँ, का नाम है भाई? बीरेन। बीरेन, चलो ठीक भाई, धन्यवाद भाई बीरेन, मोर मितान चैनल में आए खातिर। देखथस का? हाँ भैया, देखता हूँ ना। कामा? ये फेसबुक में। अरे क्या बात है, अब तो तोरो आही। हाँ। भैया नाम? जयराम। कहाँ के हरस बे ते? गंडई। गंडई के हरस का? देखथव का एक आध मोर मितान ला? हाँ। अच्छा, आज अपन आप ला देखहूँ फिर। रोज देखते हैं भैया मन। धन्यवाद भाई हो। ठीक है, आज दिखात हन सब्जी मंडी गंडई के। 5 रुपया, 5 रुपया, 6 रुपया, 6 रुपया, 7 रुपया, 7 रुपया, 8 रुपया, पैसा रख दिया है यही में। बता दे हो, मैं मांगे नहीं जाना, करे मांगे नहीं जाना, कल दिन भर को आगे। हाँ। 7 रुपया, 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 7 रुपया। ए, रात, रात हो मेरा। काला डाला। और डालन लेकू, अउ कतना मुनगा पड़े वहाँ? ये देख सकते हो संगवारी, किसान ह जो है अपन सब्जी मन ला लेके आ है मंडी। जी। और गाड़ा बइला में आ है बेचे बर। जी। आप मन देखो, ज़्यादातर सब बड़े बड़े गाड़ी आप मन ला दिखाई देत होही, DI है, ट्रैक्टर है, तो छोटा हाथी, दुनिया भर के माजदा, लेकिन हमला ऐसे आज दिखिस हे एक झन गाड़ा बइला वाला। अच्छा। आप मन ह का लाए रहो? टमाटर। कहाँ ले आहो? ये गोगना से, यहाँ से 3 किलोमीटर। 3 किलोमीटर ना? जी। का नाम है आपके? सुखचंद साहू। सुखचंद साहू जी। गाड़ा बइला में आहो आप मन, मोला तो एके ठन दिखत गाड़ा बइला। जी। हाँ। ट्रैक्टर नहीं है? नहीं है, मेरे पास मात्र गाड़ा बैला है। अच्छा, गाड़ा बैला है। जी। अउ खेती किसानी चलथे ते गाड़ा बैला के माध्यम से करथो कि ट्रैक्टर मन में घलोक जोतवाथो? दोनों में चल जाते हैं। दोनों में चल जाथे ना? हाँ। जब समय से, टाइम से पहले करना है तो ट्रैक्टर में, और आराम से करना है तो अपन गाड़ा बैला। कैसे है आज के जो है सब्जी मंडी में? सब्जी मंडी तो आज बहुत डाउन है। डाउन है? हाँ जी। अच्छा। आज 70-80 रुपया करेट गे है। गे है। हाँ। तो 300-400 रुपया तो भाड़ा लग जाता है गाड़ी में। हाँ। हैं, तो चार-पाँच करेट तो इसी को हो जाता है, तो क्या बाँचता है? कुछ नहीं बाँचता है ना। इसके वजह से मैं अपना गाड़ा बैला में ला लेता हूँ और बेच के चल नहीं, नहीं, बहुत सही करत हव आप, काबर पास भी है, ज़्यादा दूर भी नहीं है। हाँ, हाँ। दो पैसा बच जाथे, यहू गजब है भाई। हाँ, हाँ। है नहीं? कम से कम अपना रोजी तो बाँच जाता है ना। हाँ, हाँ। 300 रुपया जब रखा है जानवर तो 300 रुपया इसका भी बाँच जाता है। जी, जी, चलो ठीक है। अब ये वीडियो यहीं लास्ट करथन संगवारी हो, फिर आप मन के लिए नवा नवा वीडियो लेके आबो। मया दुलार बनाए रखहू। अच्छा लगे वीडियो तो लाइक करहू, शेयर करहू, कमेंट करहू। मिलथन नवा वीडियो के साथ। जय जोहार, जय छत्तीसगढ़।